अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक के शानदार प्रस्तुति। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। चहे तहे हाथ गुस्सा के करे गरम का कोई सके बड़ा बेसर बड़ा बेसर बड़ा बेसर। चहे तहे हाथ गुस्सा के करे गरम का कोई सके बड़ा बेसर। माने नहीं बतियाई हो नाश करेला, माने नहीं बतियाई हो नाश करेला। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। कमरे यारा बात बारा उतपाती रगरी रगरी के पुला देले छाती, पुला देले छाती, पुला देले छाती। सतम यारा बात बारा उतपाती जो बना रगरी के पुला देले छाती। करे नहीं ता काम तई हो पास करेला, करे नहीं ता काम तई हो पास करेला। से साफ करेला चुआ के यार मन से साफ करेला, चुआ के यार मन से साफ करेला। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।